नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरनि सिलसिलो जारी है। वक्त तव्हांखे राणीपुर मां ख़बर ॾींदाड़ो। राणीपुर जे बोदला मोहल्ले जे रवासिन मंठार अली लाड़क, तौफ़ीक लाड़क, माशूक अली लाड़क, गौहर लाड़क, निसार अली लाड़क, इमरान अली लाड़क पारां नेशनल प्रेस क्लब राणीपुर पहुची एहतजाज कंदे चयो त असांजे पंहिंजे बिरादरी जे माण्हुनि सां तकरार हलंदड़ आहे। 5 ॾींहं अॻु सोबोदिरो थाणे जे हद ॻोठ प्यालो लाड़क में तौफ़ीक अली लाड़क मथां बासरनि हमलो करे ज़ख़्मी करे छॾियो हो, जंहिंजी सोबोदिरो थाणे ते FIR दाख़िल कराई हुई, जंहिं जा जवाबदार पुलिस गिरफ़्तार न पई करे। अहिड़ी दां खणी असां अॼु DIG ऑफिस सखर वियासीं त पोयां ॻोठ काठड़ी पठाणू जे बासर माजिद अली लाड़क, हैदर बख्श लाड़क, साजिद उर्फ कंडू लाड़क, वसीम उर्फ वसू लाड़क असांजे घर में गिड़ी औरतुनि ऐं ॿारनि ते सख़्त तशद्दुद करे घर में पयल 7 लख रुपयनि जे मालिया जा सोना ज़ेवर, 3 लख रुपया रोक रक़म, कीमती कपड़ा ऐं ॿियो सामान खणी फरार थी विया। हिननि चयो त बासरनि असांजो जीअण जंजाल करे छॾियो आहे। हू कंहिंजी बि ॿुधण लाइ तयार न आहिनि। असां IG सिंध, DIG सखर, SSP खैरपुर खे अपील था करियूं त हमलो कंदड़ जवाबदारनि खे जल्द गिरफ्तार करे इंसाफ कयो वञे ऐं असांखे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।